गाइस तो हमने बेड़ना बना थी ये जो बेड़ना बनाई दिल बेड़ना बनाई तैयारी हो गई देख पारे एकदम बेड़ना रे गल खावा हमने तो गाइस देखते रहो हमने बेड़ना बनाते हैं तेरा देखते छोटा केटा मान আছে इसमें काम तो बेड़ना फिटिंग हो गई तो बाबा बेड़ाटा ওদিকে লাগাইলাম তারপর আরে তারা ফাইনালি গ্যাস একটা বেড়া ফিটিং করলি তো এখন আরে এক বাঁশ কাটছি তো আর একটা বেড়া বানাবো তো মাসে আর ছুটি 350 টাকা হাজার লে আর ঘর সিধা তো এখন আর থোড়াটা হে বানাইলি फटाफट बाँस काटी के আর বানাই দিলে বললে আর খেল খতম